दुख तक मत देगा। बड़ा सुंदर बात। रामायण कथे, यदि आप किसी को सुख नहीं दे सकते तो किसी को दुख भी मत दो। लेकिन का करबे, आजकल दुख दे के आदत पर, हर्रस ले गोड़ ला खूंद देथे वो जूता पाई, लहू आगे गोड़ में, अउ खूंदिस ते का कहि दिस, सॉरी। तहान कहींच नी का। अउ तोर गोड़ में लहू निकल के पीरा म मरत हस, अउ वो खूंदिस अउ का कहि दिस, सॉरी। वाह रे अंग्रेज के छाप, बोलो बजरंग बली की जय। अउ ते मरत हस पीरा म। अइसे तक अंग्रेजी चलत हे आज के दुनिया में। एक झन अड़हा रहय, गांव के अड़हा, मैं अंग्रेजी बोलूंगा किहिस, वो चालूच कर दिस सीखे के। त अड़हा अंग्रेजी सीखही का? लेते लेते तीन शब्द सीखिस ओ, तीन शब्द, यस, नो अउ thank you. तीन शब्द बोले सीखिस ओ अड़हा, यस, नो अउ ओतका ल बोले सीखिस तहान अपन आप ला तोपचंद समझ। मैं इंग्लिश बोलता हूँ का, अउ तीने ठन ला सीखे हे तो का। एक दिन रेलगाड़ी के डब्बा म चढ़ गे, रेलगाड़ी के डब्बा म। त उहाँ इंग्लिश वाला सब साहब मन बइठे रहय, अंग्रेजी वाले मन। महूं ला त आथे कहिके उंकर बीच में बइठ गे। त ओमन इंग्लिश साहब हे, अब ये बीच में बइठ गे, तीन ठन सीखे वाला। एक झन साहब उठिस, बीच में बइठे, ए पार वाला उठिस। अब थोड़ा देर डब्बा म आगे तरफ बढ़िस, गिस होही नित्य क्रिया निवृत्त होय बर। अब ओती ल आत आत अइसे टमड़िस त ओकर पर्स नइ रहय। त वो आइस अउ ई बगल वाला ल पूछिस, उही अड़हा ल, इंग्लिश में पूछिस, मैं हिंदी में बता, आप मेरे पर्स को देखे हो? वो अंग्रेजी में पूछत हे ना, आप मेरे पर्स को देखे हो? त ये अड़हा इंग्लिश में जवाब देत, यस। महूं जानथों कि यस। त वो अंग्रेजी साहब ह दूसरा म का किहिस, फेर इंग्लिश में, देखे हो तो दो। त ये दूसरा शब्द बोलिस ये अड़हा, नो। पर्स वाला के दिमाग खराब होगे, अपन संगवारी ल बलाइस, अउ ओला कुटकुटा खोत ले छरी, पर्स ल धरे हव नइ दों कथे भइया, कस के पीटिन, अउ कस के मार खाइस त ये तीसरा शब्द ल बोलिस, thank you कहा। का काम के वइसनो अंग्रेजी हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो दुर्गा मैया की जय हो। लक्ष्मी माता तब ये मोर दहन ला देखत हे। ये मुड़ी, ये दे, अब ये दोनों हाथ, ये दे, त वो हमर कीर्तन के लइका हे। ये दोनों गोड़। अउ जब जनम ले काथे नहीं, अब्बड़ टेड़गा बांट रथे। हाँ, अइसे हो जाय रही, अइसे। कई झन के नाक अइसे हो जाय, कई झन के मुड़ी चपका जाय। त महतारी ह गोलियाथे, गोलियाथे नहीं, सेंके के नाक ल। रामदेव बाबा ह काली के योगाचार्य, सबसे पहिली योगाचार्य कोन हे? महतारी। हाँ? जुन्ना डोकरी मन ला देखे, सेंकी एकर बाद योगा चालू करे। लइका ल कई बरन के कर देथे सेंके के। हाँ? अउ डिग्गी खराबी अइसे करके सूरज नारायण ल पाँव पर दे। अपन कांचा म सुतथे दई, अउ लइका ल सुक्खा म सुताथे, अतका ख्याल रखथे माता। माता हे तब ए संतान के जतन। हाँ, तो आजकल तो ए सुविधा हा, जुन्ना महतारी मन ल पूछ ना, तुंहर जमाना म पेम्पर रिहिस बबा दई कि? कहाँ के एम्पर पेम्पर? फरिया बदलई के मारे रात भर परेशान रहा। लेकिन का करबे, इही लइका बाढ़थे, तहन माता ला लाल आँखी देखा देथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देख, भगवती माता के दुलार में, अपन दई ददा के कोरा में बाढ़त बाढ़त लक्ष्मी माता सज्ञान होगे। बोलो लक्ष्मी माता की जय हो। अउ बेटी सज्ञान होगे तब माता पिता संसो, मोर बेटी बा, जइसने बेटी हे तइसने हम दमांद के आशा करथन नहीं। एको झन टीचर वीचर आ जाथे, सबला शौक हे नौकरी वाला। बोलो दुर्गा मैया की जय हो। तब मंत्री ला पूछिस पद्माक्ष राजा कि मोर बेटी के लइक कोनो कर छोकरा देखे हस का? त लक्ष्मी के लइक छोकरा ये दुनिया म रही का? ये दुनिया के रहइया आम हे, वो खास हे। ओकर लइक इहाँ छोकरा देखे हस का? मंत्री कथे, वो तो जे छोकरा ल एकर आघू म लानबे ना, कहीं न कहीं खामी निकल जाही, एकर बराबरी नहीं कर सकत। त कइसे करों, बेटी सज्ञान होगे? त एक काम कर महाराज। का काम? स्वयंवर की रचना करो, स्वयंवर की रचना करो पद्मा बेटी की। अब केवल धरती ल नेवता मत दे, ए स्वयंवर में देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, नाग, जतका हे सब जगह नेवता भेजवा। बोलो दुर्गा मैया की जय हो। कोनो ल मत छोड़, देवता मन ला तको नेवता, राक्षस मन ला तको नेवता, सांप मन ला, यहू मन निमंत्रण कर। त काबर? नागराज के लइका मन भारी भारी, भेरी भेरी ब्यूटीफुल कथे तइसने। नाग कन्या मन, नाग कुमार मन अब्बड़ सुंदर रहय। बोलो दुर्गा मैया की जय। हो सकथे तोर बेटी ह पसंद करही, माला पहिनाही। त सांप मन ला तको दे, राक्षस मन ला तको दे, देवता मन ला तको दे, गंधर्व मन ला तको दे, मनखे मन ला, सब्बो झन ला दे। एको झन ला मन करही तोर बेटी ह, अउ माला पहिने। चारों दिशा नेवता बगरिस। हाँ। अब्बड़ किसम के बिहाव होथे दाई। हाँ? आठ प्रकार के शादी होथे दुनिया में। के प्रकार के शादी? आठ। शादी के आठ प्रकार हे, अउ आठों प्रकार दुनिया में होवत हे। हाँ? एक ठन ल कथे वरन, एक ठन शादी ल कथे वरन। माला पहिनाथे ते वाला काय? वरन। अउ दूसरा शादी के नाव हे परन। सीता माता के शादी हे परन शादी। प्रतिज्ञा करे रहिस नी, जे ये धनुष में डोरी चढ़ाही, तिही ल मोर बेटी माला। ये दूसरा शादी परन बिहाव। अउ तीसरा सरन। पहला होगे वरन, दूसरा होगे परन, अउ तीसरा होगे सरन। भौमासुर ल मारिस, 16,100 कन्या कृष्ण भगवान के सरन पर गे। सबो झन सन बिहाव करिस, सरन बिहाव। बोलो बजरंग बली की जय। अब एक ठन होथे हरन, हरन, हरन बिहाव। त कते हरे हरन? कृष्ण और रुक्मणी बिहाव। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब एक ठन बिहाव होथे गंधर्व विवाह। हाँ? मंदिर में दई ददा ल पता नहीं, छोकरी छोकरा चल दिन, जनरल स्टोर ले दू ठन माला लेके, अउ एक दूसरा ल पहिना दिन। अब माला वाला ले सेंदूर ल भुला गे, मांग कामे भरो। त उहिकर पदरा म पड़ाक ले अपन हाथ ला कचार देथे वो हीरो पना छोकरा। अउ तर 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 लहू निकल गे। वो छोकरी कहाथे, "आपने क्यों किया जी?" हाँ, त वो लहू चुहत तेला मांग में भरत हे, वाह रे जमाना। बोलो बजरंग बली की जय हो। गंधर्व विवाह, एक ठन बिहाव होथे धर्म विवाह, कथे हरे साकोचा। दुनों पक्ष राजी रथे, अउ विप्रदेव ह लगन परथे, तेला कथे धर्म विवाह। बोलो बजरंग बली की जय हो। वो काकर बिहाव हे? शंकर अउ पार्वती, इकर धर्म बिहाव। अब एक ठन होथे राक्षस बिहाव। छोकरी के मन नइ हे, जबरदस्ती मांग भर दे। ये राक्षस बिहाव हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब आखिरी बिहाव का हे? मरण। आखिरी तोर बिहाव होही जे दिन ते मरबे। बोलो बजरंग बली की जय हो। सजाए जही तोला जोड़ा में। हाँ? तो आज एकर वरण बिहाव के तैयारी होत हे लक्ष्मी पद्मा के। अरे चारों दिशा नेवता बगराए, सब तरफ निमंत्रण का, सब राजकुमार मन पढ़त हे। वो तो सुंदरता के चर्चा जगह जगह हे, हाँ? कि पद्मा जैसे सुंदर कन्या देखे बर। ओ सब तारीख ल पढ़िन, अपन अपन दर्जी कर जाके नाप वाप फिटिंग विटिंग, हाँ? तीन तीन जोड़ी सिलवात हे छोकरा मन। चांदी के बटन, कोनो सोन के बटन, कोनो हीरा जड़ाए, बड़े बड़े संपत्ति वाला लक्ष्मी ल पाए बर आत। देवता मन तक वो किरीट कुंडल दर्पण कर खड़े होबे नहीं, तहां मोर ले जादा सुंदर कोई नहीं हे, तइसे लागथे। निमान से ते दर्पण कर खड़े होके देखबे, ओतका बेर तोला पक्का लागही, मैं मोर ले जादा कोई सुंदर हे नहीं। ओके। अउ दर्पण सही ज्ञान देथे तो, दर्पण सही ज्ञान देथे। दर्पण के सामने जाते ही तोला बता देथे दर्पण कि तोर चेहरा में का कमी हे। उसने रामायण तक दर्पण, तोर घर के दर्पण चित्र देखाथे, रामायण तोर चरित्र देखाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रामायण ला सुनबे ना, त तोला पता चल जाही कि मोर चरित्र में का कमी हे। त ये रामायण के दर्पण ला तक देखे कर बेरा बेरा में, वो दर्पण ला देख के तो चलते चलत हे। बोलो भागवत भगवान की जय हो। आज देख, चारों दिशा से राजकुमार आगमन होय तैयारी हे। विशाल सभा सजा हे पद्मपुरी नगरी, स्वागत उत्सव के लिए सब तैयारी में खड़े। राजकुमार मन के आगमन होइस, हाँ, त दरवाजा से लेकर आसन तक लाइन से खड़े हे सेवा करे। एक झन मुहाटीच कर खड़े हे, रथ खड़े होही तेकर। रथ वाला रोकिस, आइए, ओकर ओतकीच बुता हे, ओतकीच कहे बर खड़े, आइए। ओकर रोल खतम, वो उतरिस तहां लेगे बर दूसरा हे, चलिए। आइए कहइया दूसरा, चलिए कहइया। अब वो चलिए वाला लेगिस, लेगिस, कुर्सी का लेके छोड़ दिस अउ रेंग दिस। ओकर दूसरा खड़े, बैठिए के। आइए, चलिए, बैठिए। ओकर बाद चौथा आगे, लीजिए। पूरा व्यवस्था सिस्टमेटिक ढंग। सब आवत जात बैठत हे, चाय पानी पियत हे, गोठियात हे, एती ओती ओती। सब जब पहुंच गे, तब राजा आइस, ऊंच सिंहासन में बैठिस पद्माक्ष राजा। त आखिरी में राजा आए के बाद में अउ आइस एक झन। कोन? खतरा। अरे लंका से निकले लंकापति रावण, स्वयंवर के नेवता वहू ल देवा। रावण निकलिस, अउ जब रावण गेट कर आइस, त आइए कहइया चुप रहा। नहीं कहने भैया, घुसिया घुसी जाही, कनपट ल दे दे। रावण कर ओवर एक्शन कोई नहीं माले, बोलो बजरंग बली की जय हो। का बात? इतना बलवान रहिस, इतना बलवान, देवता ओकर संग नहीं सके, बोलो दुर्गा मैया की जय हो। देवता मन नहीं सके, वो तो पल्ला भागे। एको झन देवता ल मरा पारिस रद्दम नहीं, रावण, ए, एती आ। काय? चल पानी भरबे हमर टंकी में। डर के मारे का करे वो देवता, बोर के बटन कते कर हे का? हाँ, नित कुदाय रावण। ओकर संग नी सकाय, तब वो चलत दसानन डोलत अवनी, धरती कांपे ते। अरे दूसरा ल का कबे, शनि देवता ल सब डराथन नी। शनि देवता ल डराथे सब झन, ए दई पेर देथे। रावण धरिस अउ उल्टा टांग दिस। उल्टा टांग दिस शनि देव लंका में, मुड़ी खाल्हे दहन अउ गोड़ी। शनि देव ओर में रहा। सीता माता के पता लगाय ल बजरंग बली गिस, ए महल ले, वो महल, वो महल ले। अचानक नजर पड़ गे बजरंग बली के। यो, ती कब के भैया? शनि देव ल पूछिस बजरंग बली, ती कब के? शनि देव कथे, बिकट दिन होगे भैया। बने बने हवा? बजरंग बली पूछे शनि देव लंका में, बने बने हवा? शनि देवता कथे, काला बने बने कबे, चाहा ल तक नी दे दो का? नाश्ता पानी तबर धुर, मोला छोड़ा दे हनुमान। रावण के कैद ले हनुमान छोड़इस शनि देव ला। बोलो बजरंग बली की। जय हो। ओ लंकापति रावण आज स्वयंवर में पहुंचिस, तहलका मच गे। जब रावण आके बइठिस, त ई धरती वाला छोकरे मन, जींस वाला मन, ओ कथे भैया हमर दाल निगले हे का? इहाँ रावण बइठे हे, त इहाँ तोर पैंट कुर्ता वाला का चलही? एक झन का, माला नी पहिने, देखबो नी भैया, देखे बर बइठे। देवता मन तक सोच डरिन, ए रावण आगे, मतलब काकरो चलन। लेकिन राजा नी डर्राइस, छोकरी के ददा, मोर बेटी के मन जेला पसंद करही, तेला माला। अब माला ला, माला कइसे जुच्छा निकालहूं वो? बोलो दुर्गा मैया की जय हो। खोखमा फूल वाला बनाओ। ए, बन गे दाई हो, जादा बेर नी लागिस, गुंथा गे, अब्बड़ देरी करिन ओकर दासी मन वो माला गुंथे बर। ऐलान होइस, सब राजकुमार बइठे। सावधान, राजकुमारी पद्मा स्वयंवर सभा में पधार रही है। मुहाटी कर दू झन खड़े हे, बाजा धर के तेमन बजई। छोकरा मन चुप, वो बइठे स्वयंवर में, छोकरा मन चुप। आथे कथे भैया, कई झन के चालू होगे। बोरो प्लस धरेस का भैया जी? हाँ? थोड़ा अपन आप ला संवारना हे तक, बहुत टाइम होगे। अउ सब रेडी। राजकुमारी पद्मा जब स्वयंवर सभा में खड़े होइस, वो तो पूरा महफिल दीवाना होगे गा लक्ष्मी माता के। बोलो दुर्गा मैया की जय। जतका छोकरा हे ते मिलखी नी मारे वो। मने मन में कहा कई झन, जय घर के मोर मानता, माला मोर टोंटा मा जाही ना, जाते साथ धुर्रा गोड़ में दूहूं कहा कई झन। बदना बताथे। अब लक्ष्मी पद्मा के रूप में राजकुमारी पद्माक्ष के बेटी चलिस स्वयंवर से। एक लाइन एती अउ एक लाइन अब ए लाइन वाला दहन जब बढ़ही, पहला नंबर के कुर्सी वाला दहन, वो कुर्सी वाला अतका खुश होगे वो। अरे, मैं बने सुंदर हूं का? ओकर कर गिस एक नजर देखिस अउ रेंग दिस, छांट दिस। दूसरा कर गिस एक नजर देखिस रेंग दिस, तीसरा ल देखिस रेंग दिस, चौथा ल देखिस, पांचवा ल देखिस, नाग कुमार ल छांट दिस। धरती के मन तो छंटाई गे, नाग लोक के आहे ते मन छंटा गे, गंधर्व लोक से आहे ते मन छंटा गे। अब देवता मन बइठे हे, तहू मन ला देखे। देवता मन ला तक छांट दिस। ए दान पूरा अलालाला वाला हे। राक्षस, हाँ। राक्षस मन ला देखत, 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 आखिरी में रावण बइठे हे। रावण कर तक गिस पद्मा। अउ देखिस, माला ल धर के रेंग दिस। एको झन ला नी पहिनाइस। अउ रेंग भड़क गे रावण ह। पद्मा, अपनी पुत्री को वापस बुला लो। यहाँ मजाक नहीं चल रहा है स्वयंवर। अतका झन ला नेवता दे के बलाय हा। कोनो ल, कोनो ला तोला माला पहिनाय लागही। बुलाओ अपनी पुत्री को। पद्माक्ष उतरिस सिंहासन भीतरी में गिस। ते कइसे करथस बेटी? अतका झन में एको झन मन नइ आइस ओ। नइ आइस त कइसे कर? स्वयंवर के नियम हे बेटी, कोई न कोई ला तोला वरण करे लागही। अब ये स्वयंवर में ते वरण नइ करबे, त वो लंकापति दोकहा आय। वो चिल्लाय चालू, चाहे जो हो जाए पिताजी, जे छोकरा मोला पसंद नहीं हे, तेला मैं कार माला पहिनाहूं। स्वयंवर मोर मन पसंद के, मैं नइ पहिनाहूं कोई माला। आइस, अउ छोकरी के ददा कथे, हे राजकुमार, मोर बेटी ला जतका बइठे हो छोकरा, तेमे एको झन पसंद नहीं। रावण भड़क गे। नोक्खन के तोरे बेटी सुंदर हे। हैं? हमन नहीं हन सुंदर। एमन भले नहीं हे, नहीं हे, मैं नहीं हूँ कइसे का? रावण कथे, आज तक ऐसा कोई स्वयंवर नहीं जहां से मैं वापस आया हूं। सोच बाय तोला माला ल पहिनाय ल का, नी जबरदस्ती लेगहूं तोर बेटी ल। बोलो दुर्गा मैया की जय। रावण कहे, बुला, वरमाला वरण करे, अन्यथा जबरदस्ती ले जाऊं। अब बाप के आघू में बेटी ल जबरदस्ती लेगहूं कि भड़क गे डोकरा। रावण! ए पार बइठे ते मन कथे, डोकरा मारही भइया। रावण ल का रंग देखात होही भइया। एला नहीं बचा। त ये बेटी के बारे में अपशब्द सुनी। रावण, जबान को लगाम दे, ये मेरी पद्मपुरी है, यहाँ तेरी तानाशाही नहीं चले। रावण ला ललकार दिस। रावण कथे, क्या देखते हो रे, क्या देखते हो? पूरा बस्ती लेस दो किहिस रावण, पूरा गांव में आगी धरा दो, अउ ये दोकहा ल मैं पूजत हों किहिस। अब जब रावण सैनिक ला आगे बढ़ा दिस, आक्रमण! अउ आहे ते नहीं रहने भइया, मार खाय बर। सब नेवताहर भागत हे। रावण के आदेश से पद्मपुरी में आग लग गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। धधक के आग। रावण अउ पद्माक्ष राजा के युद्ध होइस, त लंकापति रावण दिग्विजय बने हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। नहीं सकिस छोकरी के ददा, राजा पद्माक्ष के गर्दन ला रावण निकालिस चंद्रहासिनी तलवार अउ अब राजा मर गे त सेना अउ लड़हूं कही का? ओकर राजा मर गे त गांव के सेना मन लड़बो कही। हमर घर ला मत लेस। ए जिसने कबे तिसने करबो। गोलावास आए। इस साल बढ़ाए न माने से। तहलका मच गे उहां। रावण आदेश कर दिस, क्या देखते हो? राजकुमारी पद्मा को जबरदस्ती पकड़ के ले आओ। बोलो दुर्गा मैया की जय। लंका ले जाऊंगा, रानी बनाऊंगा। एको कनक तो थोड़ी लाने हे रावण तक। अब्बड़ अकन घरवाली राखे। बिक्कट अकन तो कहा। निमान से रावण के सुवारी ता सिग्गिर बिग्गिर। वो तो जित्ती जाती दिल मना तो लिया नहीं। ओकर ददा हे अटिया, दू तीन रापट दे दे। बोलो दुर्गा मैया की जय। कोई नहीं सके। कतका झन सुवारी रावण के? 18,000। कतका झन? कतका? अउ लइका 1 लाख। 18,000 रानी, अउ लइका रावण के 1 लाख, अउ नाती रावण के 1.25 लाख। लंका में तो इच मन नी पुरात रहिस। अतका अत्याचारी अरे आदेश किया लंकापति रावण, पकड़ लाओ जी पद्मा को। अरे रानी बना ले जाऊंगा, अरे रावण जी आदेश। जय हो। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है, जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहना नाम है। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जमुना के तीर में गोकुल एक, जय हो। जमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जमुना के तीर में गोकुल एक गाँव। बोलिए भागवत भगवान की जय हो। बाकी झन फेर काय होगे हो? तुम्हर पारी, जय हो। हाथ उठा के बोलो शंकर भगवान की जय हो। दू घाव ताली बजाओ। अब भजन करना हे भाई, काबर बीच बीच में ना भजन अउ जयकारा, ये ह सही हरे चारा। बोलो भागवत भगवान की। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कीर्तन वाला करे हमन ला, सबला करना हे भजन, सबला हरे हरे। हाँ, अउ ताली रटारट, आनंद आ जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंद नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। एक ठन बात बता, राम भजन करबे ना, सद्बुद्धि आथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ज्ञान आथे। अब ते सोचे रहिबे तैसे तोला भगवान ह ज्ञान के निधान बना दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब जे राम के भजन से विमुख हे, तेकर बुद्धि ह जा जथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। उही ल कथे मूरख। का कथे? मूरख। मूरख हृदय न चेत, जो गुरु मिले बिरंची सम। दू झन सेठ रहय, दू झन सेठ, बड़े बड़े पेट। हाँ, बोलो शंकर भगवान की जय हो। चलो, एक जोर से जयकारा बोलो, शंकर भगवान की जय हो। त दू झन सेठ रहय, तेकर बड़े बड़े पेट रहय, अउ दूनों सेठ एक दिन बइठे रहय। त ए सेठ ह ओ सेठ ला बतात रहय, मैं परेशान हूँ भैया। कइसे? मोर नौकर एक नंबर के मूरख, मोर नौकर पाए हों ते एक नंबर के मूरख। त बगल वाला सेठ कहय, तोर ह त कमे होही, मोर तो अउ जो तो अउ बनिहार मिले नहीं। त दूनों झन जिद जाद होगे सेठ मन, नहीं, नहीं, मोर नौकर जादा मूरख। ओ कहय, नहीं, मोर नौकर जादा मूरख। चल तो बला। त दूनों अपन नौकर ल बलई। पहला नंबर के सेठ अपन नौकर ल बलई, "ए, जी सेठ, ये दियो। जी, ये 10 रुपया धर, जा टेलीविजन लानबे कि, 10 रुपया धर अउ टेलीविजन लानबे कि।" 10 रुपया ल धरिस अउ चल दिस। टेलीविजन ले ले। टेलीविजन काला कथे? टीवी ला। टीवी पहिली टेलीविजन का। ओ 10 रुपया ल दिस, जा टेलीविजन लाना, ओ मूरख धरिस अउ हाव कि चल। त ये सेठ ओ सेठ ल कहय, देखे मोर नौकर ल कतका मूरख हे दोकहा, 10 रुपया म टेलीविजन हे जी। ओ देंव त धरिस अउ रेंग दिस। अतका मूरख हे। ओ सेठ कथे, मोर ला देखबे, अपन नौकर ला बलाइस, "ए, जी सेठ, इधर आओ।" "जी।" "मोर ऑफिस ला देखे हस नहीं?" "जी।" "मोर ऑफिस ला देखे हस?" "जी।" "जा त पता करके आबे, मैं हावों धुन नहीं।" वो अपन नौकर ला भेजत हे, "मोर ऑफिस ला देखे हस ना?" "हव।" "जा पता करके आबे, मैं हावों कि नहीं।" "हव" किहिस, वो चल दिस। अउ दूनों मूरख बीच में संघर गे, दूनों मूरख। त दूनों झन संघरिन अउ का कहा, "हमर सेठ एक नंबर के मूरख हे भैया, हमर सेठ एक नंबर के मूरख।" ए पार वाला कहा, "हमर सेठ तो मही मूरख हे भैया।" "कइसे?" त वो पहिली वाला बता, "मोला 10 रुपया दे के टेलीविजन ले ल भेजे। अरे मैं लेग देतेंव, ओला पता नहीं होही आज संडे।" अपन गलती नहीं देखत हे, संडे कहिके ओला गाली देत हे। ओतका मूरख हमर सेठ। त दूसरा वाला का कहा, "अरे तोर सेठ ह कमे मूरख हे भैया, हमर सेठ तो ज्यादा।" "कइसे?" "देख नहीं यार, जा ऑफिस में देख के आबे, मैं हावों धुन नहीं कथे। फोन करके पता लगा नहीं सकतिस भैया।" अब सोच मन कइसे मूरख, इही ल कथे, मूरख हृदय न चेत, जो मिली गुरु बिरंचि सम। बोलो भागवत भगवान की। जय हो। आज राजकुमारी पद्मा ला रावण के सैनिक दौड़ात, पद्मपुरी नगरी लेसात हे, आग के गोला धधकत हे, भागत हे पद्मा। कोई नहीं हे बचइया। राजा ला तो मार दिस रावण, अउ आय रहिन स्वयंवर में सब भगा गे। सैनिक दौड़ात हे, पकड़ो, पकड़ो। दौड़त, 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 दौड़त लक्ष्मी पद्मा के रूप में आज बेटी हे। जब अपन आप ला बचा नहीं पाइस, उही पद्मा, अरे अग्निकुंड में कूद गई। माता भगवती के पहला जन्म देख, पद्मा बन के आय हे धरती में। रावण के सैनिक कुदइस पकड़े बर, कोई नहीं हे बचइया, बरत रहय आगी तेमे जर। दौड़इया। महाराज, महाराज, रावण कथे, क्या हुआ? वो तो आगी में कूद गे, आगी में कूद। रावण अब्बड़ पछताइस, बहुत सुंदरी कही। ओहो, अब आगी में कूद दिस त खेल खतम। चलो, खंडहर बन गे पद्मपुरी। लक्ष्मी माता अग्नि में समा गे, बोलो लक्ष्मी माता की जय। खंडहर वीरान, बस्ती बसे रहिस तिहिचो ल उसल गे सब। कोन रही हो? वो तो रावण के अत्याचार, सन्नाटा। बहुत दिन बीत गे। हाँ? रावण ला राज करत करत बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। कब लोगे खबर मेरे राम, कब लोगे खबर मेरे राम। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। जय हो। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण विमान में चढ़ के सैर करे बर निकले रहय कुछ दिन के बाद। आकाश में ओकर विमान कइसे हे? अंबर में उड़ने वाला, हाँ? हेलीकॉप्टर हे समझ, रावण के विमान हे, हाँ? ले वाला नो हे, ओकर कर जतका हे ते नंगाय वाला हे। बोलो बजरंग बली की जय हो। घर दुआर सब पाय वाला हे, ले वाला नहीं होय। रावण के औकात नहीं रहिस कि सोन के लंका बसा दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कर ओतका धन नहीं रहिस कि सोन के बिल्डिंग बना सके। रावण का बूता करे पहिली? पंडिताई। रावण का बूता करे? पंडिताई। कथा बांचे ल जाय, यज्ञ हमन पूजा पाठ करे, त दक्षिणा म कतेक देबे? 551 रुपया पहिली चढ़ होत रहिस। हमन कीर्तन चालू करेन शुरू म त कतका म जान पता हे? 200 रुपया चढ़ोतरी रहा हे हमर। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। 200 रुपया चढ़ोतरी, भारी खुश हो जान। 200 रुपया। पहले 20 रुपया रोजी दों मैं। निमान सीट ढोलक बजाय पहिली मोर से। ये ढोलक बजाय। हाँ। अउ कामता ह गोला बजाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ तीनों झन हमन जान, मोर कर रहिस एक ठन लूना, एक ठन लूना, टुरुरुरुरुरु वाला। अउ ओमे तीन झन चढ़न, अउ पेटी ल ढोलक ला लदकन, बड़े जान झोला। अउ यहाँ चारामा डहन आन, गंगरेल के बुड़ान डहन गंवई हे हमर। टुरुरुरुरुरु। अब एक महीना बीत आय रहा नहीं दा। 3 दिन इहाँ त 3 दिन उहाँ त चल। 15 दिन, 20 दिन में जा। अब वहाँ बड़ बड़ थैली बनाय रहन, 5 पैसा, 10 पैसा, आरती वाला। ये उलदे अउ गिने। बिक्कट अकन लागे ओ दारी निमान से। ओ, बिक्कट चढ़ोतरी, 5 पैसा, 10, काठा या। बोलो दुर्गा मैया की जय हो। तब का, समय बढ़ते गया, मांग बढ़ते गया, लेकिन मन में ये भाव रख, का, साईं इतना दीजिए, जामि कुटुंब समाय, मैं भी भूखा न रहूं, अतिथि भी भूखा न जाय। बोलो सियापति रामचंद्र। जय हो। बस ये भाव बना के रख, अतका दिही भगवान तोला, अतका दिही, ते धरे ल नहीं सकबे ततका दिही। बोलो भागवत भगवान की जय हो। विमान में उड़त हे रावण, गर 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 गर। अउ काकर विमान हे? ओकर भाई के, कुबेर। कुबेर के विमान ला नंगालिस दोकहा। कुबेर, काय गा? तोर हेलीकॉप्टर ला दे मोला। कुबेर का, मैं नहीं मारू देता। डर के मारे का करे कुबेर, धन के देवता कुबेर, सत का देवता हे तेमे मंडल गौंटिया कुबेर, त ओकरे हेलीकॉप्टर हे, तेला रावण नंगालिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर बनइस सोन के महल, तेला दक्षिणा मांग लिस। ते दिन ले सोन के लंका के राजा बन गे रावण। बोलो बजरंग बली की जय हो। आज विमान में उड़त आत हे गर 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 गर। त जे गांव ला लेसे रहा, खंडहर सही परे रहा पद्मपुरी, उही ऊपर ले रावण के विमान उड़ा गर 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 गर। त जब वो गांव ला नहाकत रहिस त नीचे नजर पड़ गे। त नीचे में का देखिस रावण? सुंदर कन्या, एक सुंदर कन्या निकले हे, अउ आगी गुंगवात हे, तेकर बइठ के रोवत हे। अउ वो सुंदर कन्या कोन हे? लक्ष्मी माता। आगी म कूदे रहिस, ते निकल के उही वीरान जगह म बइठ के रोत रहा। काकर बर? ओकर बर। कब आबे? कब आबे के? कोन ला? उही सांप के जठना वाला। इहाँ मैं आगी म कूदेंव त बांचेंव। ता अब्बड़ रोत हे वो लक्ष्मी माता, नारायण के दर्शन करता गए। बोलिए लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। आनंद कंद घनश्याम की जय हो। जिया मोर तरसत हे, आँखी मोर बरसत हे, देखे बर तोला रे मोर मयारू। जिया मोर तरसत हे, आँखी मोर बरसत हे, देखे बर तोला रे मोर मयारू। मोर तरसत हे, मोर बरसत हे, देखे बर तोला रे मोर मयारू। बोलो शंकर भगवान की जय हो। तब बइठे बइठे नीचे में रोत हे, रावण के नजर पड़, रावण उड़ा देखिस रावण, इस वीरान में, सन्नाटे में कौन है सुंदर कन्या? चुप्पे चुप विमान ला उतारिस, अउ उतरिस विमान ले, अउ दबे पांव रावण चलिस। लक्ष्मी माता ओती मुंह करे हे अउ रोत हे। रावण पीछू डहर ले आत हे। अउ जब नजदीक पहुंचिस त गरू सही, ते बइठे रहिबे कोनो डहर ले आही त गरू गरू लग। लक्ष्मी माता अइसे देख पारिस, त उही दोकहा फेर आत हे। ए दाई, ए फेर आत हे बेईमान। हाँ। अब पलट के देखिस, रावण के नजर में फेर झूल गे। रावण कथे, "आज तोला नइ छोड़ों।" बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कुदाइस, भागिस लक्ष्मी माता। अब वो गांव के आगी बुझाय नइ रहा। जब रावण नजदीक पहुंच गे, फेर आगी में जय धरम। रावण कथे, "आगीच में कुदाई करथस, मैं आगी ल निकालहूं तोला" कि। वो तो लंकापति मायावी रावण आगी में हाथ ला। लक्ष्मी माता कथे, "कइसे करों भगवान, अग्नि में तक हाथ ला डालत, अब मैं कहाँ, कइसे करों?" लक्ष्मी माता अपन रूप ला बदल दिस। बोलो दुर्गा मैया जय हो। का बन गे? अरे पंचरतन, पंचरतन, अरे मैया जी प्रगट भय, मैया प्रगट भय। पंचरतन, पंचरतन, मैया प्रगट भय। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। ओ तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे रे। पगला दीवाना तोला का होगे रे। बइहा दीवाना तोला का होगे रे। बइहा दीवाना तोला का होगे रे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। जय हो। बोलो दुर्गा मैया की। भगवान की लीला देख, लक्ष्मी माता। एक घांव सांटी धर रही, ये कइसे सांटी वांटी निकल के? इचकर तो कूदिस हे, फेर खोदे आय, त गहना पांच प्रकार के रत्न निकलिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कथे, वो तो नहीं मिलिस, अउ गहना मिलिस, तब ले जाथों एला मंदोदरी बर। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक पेटी प्रकट करिस रावण, अउ पांचों गहना ल बंद कर दिस। अउ लहुट के आ गे, अउ लहुट के आइस अउ गहना के पेटी ल कते कर करिस, सिंगार का मंदोदरी के ड्रेसिंग कर मढ़ा दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। आइस, सुंदर भोजन करिस, अब विश्राम करत हे रावण ह, तब मंदोदरी ह सेवा करे बर आ। सती, बोलो दुर्गा मैया की जय हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। लक्ष्मी माता पंचरत्न के रूप में लंका पहुंच गे। पेटी में बंद हे अउ रावण के सेवा करत मंदोदरी। रावण कथे, मंदोदरी। जी स्वामी। आज तेरे लिए कुछ लाया हूं। अरे तोर बर लाने हों। पत्नी हा नी मंगाय हे, पति तोला गिफ्ट लान के दिही अपन मन के, त भारी खुश होबे नी। मोला बड़ मया करथे दीदी, मैं कहीं नी मंगाओं त रोज के लानथे, खुश लागही नी। तोर बिना मंगाए लानही अपन मन मन के तोर बर बाजार के दिन गिफ्ट, त ते जान डारबे नी, मोला बड़ मया। अउ कतको झन कही भर देथे नी। कई झन मन रट ले कथे, लानहूं, लानहूं, कथे, लानहूं, लानहूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। का? आज मंदोदरी खुश होगे, का लाने हस स्वामी? रावण कथे, जा ना, जाके देख ले। पेटी में नानचुन, जा देख ले, मैं काला बताऊं। मंदोदरी खुश होगे अउ श्रृंगार कक्ष म गिस। अब वो बक्सा ल खोलिस, नानचुन पेटी ल। अब खोलिस त का देखिस? सुंदर कन्या, सुंदर कन्या, अरे लंका प्रगट हो। सुंदर कन्या, सुंदर कन्या, लंका प्रगट भई। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम। हो, जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, ए काया का काम, ए काया का काम। जतन करो, जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। ओ जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। बोलो लक्ष्मी माता की जय हो। लक्ष्मी माता सोच में पड़ गे अउ रतन बन के पेटी में बंद हे। ए दाई, ए रावण फेर मोर पीछे पड़ गे। तब गुड़िया बन जाथे। पेटी ल जइसे खोलिस, रावण आथे कहिके फट ले पांच रत्न ह बेटी रूप में प्रकट होगे। नानचुन गेंदा नोनी मंदोदरी देखे, ये तो ए जी, स्वामी। रावण कथे, काय? का लाने? अरे देख ना मोरी, एमे तो नोनी हे, नोनी। रावण कथे, दौड़त आइस। मंदोदरी उठाइस अउ झुलाइस। लक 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 सुंदर लक्ष्मी माता रूप बेटी बन के प्रकट होगे लंका। अबड़े सुंदर। अउ रावण के एको झन बेटी नइ रिहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण निकलिस, काय बेटी? रावण कथे, "ए तो कहाँ ना रिहिस मेरे? ए दीदी, अब ये अतका सुंदर हे स्वामी, एला देखते ही मोर मन ह लग गे। आज ले मोर बेटी, एला बेटी रूप में स्वीकार कर ले, एला मैं लंका में राखहूं, मोर गोदी में खेलाहूं, आज से मोर बेटी हे।" बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण जब मंदोदरी के दुलार ला देखिस, ठीक हे, आज से ये हमर बेटी, स्वीकार कर दिस रावण, ये मोर पुत्री हे। बोलो दुर्गा मैया जय हो। अउ स्वीकार करिस तेकर बाद मंदोदरी झुलात रहिस, तेला रावण मांगिस, "एक कनक महूं ल दे ना ओ, बेटी ल पाहूं ओ।" अउ रावण पइस अउ देखिस, त वो नोनी के आँखी ले अग्नि की ज्वाला भड़क उठी, धधकते अग्नि। रावण देखिस, आग उगलिस ओकर आँखी। रावण, एकर आँखी कइसे दिखथे वो? एकर आँखी में अग्नि बरत हे, टा, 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 टा। मोला देखे ल नइ सकय। मंदोदरी, मंदोदरी देखे त बने दिखे। ते कइसे गोठियाथस? नशा वशा कर डारे? आँखी अब बने बेटी। रावण देखे त आग उगले, अउ मंदोदरी देखे त बड़ा सुंदर दिखे। हाँ, बड़ा दिक्कत होगे रावण। अउ रावण बेटी मान डारिस, जबान कर डारिस। हाँ, ओकरे सेती सीता ला रावण के पुत्री कहे गे हे शास्त्र में। बोलो सीता मैया की जय हो। रावण के बेटी माने गे। अउ रावण भी कहे शास्त्र में का, जे दिन मैं अपन पुत्री के ऊपर नियत बिगाड़हूं, उही ह मोर काल के कारण बनही। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देख, उही लक्ष्मी माता बेटी बन के लंका में हे। रावण देखे त आग उगले, मंदोदरी पाए त प्रेम से बलइन अपन गुरु बाबा, राक्षस मन के गुरु। अइस, कइसे बलाए हे लंकापति? ये लइका दू टाइप के दिखथे यार। एक बात हे त मस्त दिखथे, खिलाथे, अब मैं बात हों त आगी बरत के सही दिखथे। कइसे जाही? त गुरु बाबा देखिस ओला, ध्यान लगाइस, गुरु बाबा कथे, "मंदोदरी।" "काय?" "काय गुरुदेव?" "एकर ऊपर मया मत लगा।" "काबर?" "अरे तेरे पति का काल होगा, यही कन्या तेरे पति के काल का कारण बनेगी।" एमे मया मत बढ़ा, एला जल्दी से जल्दी लंका से बाहर निकाल, बाहर। अब जानदार एक घड़ी मत रह, एला लंका ले बाहर निकाल, ये लंका के लिए काल बन के आय, बदला ले बर आय। बोलो दुर्गा मैया की जय हो। त कइसे करों बाबा, कइसे करों? नंदिया म फेंकवा दों? आहा, त कइसे करों? तब गुरु आदेश करिस, एक ठन हड़िया लानो, अउ ये नोनी ला हड़िया में, अउ ढक्कन ला तोप दो। रातों रात लंका के सरहद से दूर ले जाओ। बोलो दुर्गा मैया की जय हो। हड़िया मुरकेट दिन अउ ढक्कन ला तोप दिन, अउ लंका से निकलिस वो हंडी, जेमे लक्ष्मी माता ला दफन करे हें, अउ वो राजकुमारी दुलौरी उही हड़िया म भरा लंका से जावत हे, सरहद से दूर। त वो फेंकइया मन, निकलइया मन, अरे चलते चलते, चलते चलते कहाँ आए? लंका से दूर। अरे जनकपुर में आए, जनकपुर में आए। चलते चलते, चलते चलते। तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। जय हो बजरंग बली, जय हो बजरंग बली। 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 बोलो दुर्गा माता की जय हो। पूरा गए हो? तुंहर दान एकदम गए हो के फेर सीनी आगे नहीं। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हड़िया लानिन अउ जनक राजा के राज में, जनकपुर में खेत में, खेत में, आई खेत में गड़िया दी। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ जे दिन ले वो हड़िया गड़िस, जनक के राज में अकाल होगे। बोलो दुर्गा मैया की जय हो। कइसन अकाल? काल घातनी अकाल। 1 साल नहीं, 2 साल नहीं, 3 साल नहीं, के साल ले पानी नहीं गिरिस? अजी 12 बरस जल की वर्षा जनकपुरी में बंद हुई। 12 साल, 1 साल पानी नहीं गिरही, किसान तना नना हो जाथे। 12 साल दाई, काला कथे 12 साल, धरती बंजर हो गे। राजा के घर काय भरे रही, बइठे बइठे खाबे त भरे तरिया के पानी, तरिया के पानी नी पूरे, नी बस्ती भर डोहार डोहार के दे। 12 साल ले तरिया म पानी रही, नी रही। धरती बंजर हो गे, दनगार हर दे। ओ, अकाल के अइसे मार पड़िस, उदास हे निराश जनक राजा। विदेह राज कथे जनक राजा, जनक राजा ला साधु म गिने जाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। विदेह कथे ओला, विदेह, काबर विदेह कथे? माता कोख ले जनम नी ले हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जनक राजा हा माता के गर्भ ले जनम नी ले, कहाँ से जनम ले? मरहा मुर्दा से प्रकट होय। बोलो दुर्गा मैया की जय हो। मरहा मुर्दा। जनकपुरी के राजा मरिस, ओकर कोई औलाद नइ रिहिस, त उहाँ के साधु मन, महात्मा मन मरहा मुर्दा राजा के तन ल मथिन, राजा के शरीर ल, मुर्दा ल मथिन, मथिन। कइसे करिन? मथिन। तब मथिन, तब मुर्दा ले एक बालक प्रकट होइस, जेकर नाम पड़िस मिथि। मंथन से निकलिस, तेकर सेती ओकर नाम मिथि। अउ जनकपुर के आंगन में प्रकट होय, तेकर सेती ओकर नाम पड़िस जनक। मिथि प्रकट, प्रकट मतलब जनक। जनक मरहा मुर्दा ले निकले हे, तेकर सेती ओला विदेह कथे। देह से जन्म लिया, इसीलिए उनका नाम है विदेहराज जनक। बोलो दुर्गा मैया की जय हो। चलो एक भजन के आनंद लो। ओकर बाद मातेश्वरी के जन्म कथा की ओर जाबो। हाँ, ताली सबके बाजना चाहिए। चुस्त हो जाओ दाई, थोड़ा थोड़ा ऐसे कर ले। हाँ, तहन शरीर ह हल्का हो जाथे। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव, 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 तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव, तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव, तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव, तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव। दरस दिखा दे प्रभु तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे प्रभु तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे हरि तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे हरि तोर गुन ला गावत हंव। तोर बोली सुने बर तरसत रहिथंव, तोर बोली सुने बर तरसत रहिथंव, तोर बोली सुने बर तरसत रहिथंव, तोर बोली सुने बर तरसत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। जय हो। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं, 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 दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा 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 तैं। राम आजा तोर पौड़ी परत रहिथंव, राम आजा तोर पौड़ी परत रहिथंव, राम आजा तोर पौड़ी परत रहिथंव, राम आजा तोर पौड़ी परत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। जब ले जानेंव तोर महिमा। भजन करथंव। जब ले जाने तोर महिमा भजन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। पार बस्ती म तोला खोजत रहिथंव। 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 बोलो राजा रामचंद्र की जय हो। 12 साल जगह जगह विचार विचार कई किसम के करवा के देख डारिस। हाँ? दीपक कुमार भुयार, 50 रुपया भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन भाव भेंट करे। सकल मनोकामना माँ भगवती ओकर पूरा करे, भोले भंडारी ओकर भंडार भरपूर करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय होवय। भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय हो। जय होवय भाई तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय हो। जय होवय भाई तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय। दान के देवैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भाई तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय। जय होवय भाई तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय हो। बोलो लक्ष्मी माता की। निराश हो गए राजा जनक, अब कहाँ जाओ, कोई रास्ता नहीं। तब अंतिम में कहाँ गिस? सबले बड़े देवता। दुनिया में 33 करोड़ देवता हे, गिनती में देवता 33 करोड़। अउ 33 करोड़ मतलब एक्चुअल 33 करोड़, एक ठन कम नहीं हे, एक ठन ज्यादा नहीं। हाँ। अउ 33 करोड़ में ते भीतरी में चौरा मानथा तहू गिना हे। अइसे नहीं, हमर भीतरी कुरिया अलग हे, देवता चौरी अलग हे, मंदिर अलग। 33 करोड़ में सब गिना गे। बोलो बजरंग बली की जय हो। अब सबले बड़े देवता कोन हे? देवों के देव महादेव। सबले बड़े देवता उही ल कहे गे। कोई देवता ल महा नहीं लगे, कनो देवता के नाम में महा लगे हे, एके ठन में लगे हे, देवों के देव। जेला कोई देवता नहीं सके, तेला उही निपटाथे। बोलो बजरंग बली की जय हो। त कोन चिल्लाथे? कोई अक्कल काम नहीं करे थे ता जनकपुर के राजा। जात हो वो, जात हो, सोहर ला कोन नचाही बड़े दाई? बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर माता रानी आने वाला है। जनक राजा काकर ध्यान करत हे दुख ला दूर करे बर? कैलाशपति अवघड़ दानी विश्वेश्वर। नैनदास साहू कलडबरी वाले 101 रुपया भेंट। माधवलाल साहू कलडबरी 51 रुपया सादर समर्पण। कलडबरी में आय के नंबर हमर लगही। हाँ, आपे के हाँ का? हाँ, काबर बुकिंग हो गे हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जनक राजा कैलाश शिव शंकर ला पुकारे लगे, जय हो भोले बाबा नांदिया वाले, आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले। जय हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले। जय हो भोले बाबा नांदिया वाले, आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ। भोले बाबा। जय हो, जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा। शंकर जी प्रकट हो गए। हर हर महादेव। भोलेनाथ प्रकट। कहो जनक, क्या चाहते? सब ल बताइस, शुरू से लेकर आखिरी तक रो रो जनक अपन हाल ल गोठियाइस, बात अइसे अइसे, अइसे अउ अइसे अइसे, अइसे अइसे। 12 साल हमर कोठी के धान तक सिरा, अब काला खाक जी, पानी नइ गिरत, कइसे करों? भोला कथे, एक काम कर, धरती के सेवा कर, यदि धरती माँ तोर सेवा से खुश हो जाही, जरूर पानी गिरही। त कइसे करों सेवा? त धरती के सेवा कइसे करथे? किसान करथे, नांगर जोत के। ते नांगर बना ले सोन के, अब बड़री बइला ल फांदबे अउ नांगर जोत। हव कि बस्ती के मन ला सकेलिस, सोन के नांगर बनवाइस राजा जनक। अब बड़े बड़े बड़ारी बइला ल फांदिस, अउ नगरिया मन लाइन से अपन अपन घर के नांगर ल सब फांदे लाइन से, कई जोड़ी ना। अब पानी नइ गिरे हे त ते नांगर जोते ल सकबे? नांगर तोर गड़ही, पानी नइ गिरे हे त? तभो ले सोन के नांगर ला जनक राजा घिलात हे, खोर, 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 खोर। गड़े नहीं वो। पीछे वाला मन कहा, का मतलब के भैया खोर, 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 खोर करे? गड़ना गुड़ाना हे नहीं। गड़थे तेला जोताई करथे। अउ गड़त नहीं हे त घिलात रहिथे। लेकिन जनक राजा करम करत रहिस, करत रहिस, करत रहिस। हाँ। काम करे ल मत छोड़, फल के चिंता मत कर, वो देखत हे, तोर काम सच्चा रही, त तोला रोजी भगवान दिही। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। अपना काम करो, वो देखत हे, तोर काम कतका पन होहे, ओतकीच रोजी दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? काम करते रहिस जनक, नांगर चला, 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 पूरा पसीना में नहा डरिस जनक। तरबतर, ओतका बर राजा महाराजा, आज नांगर जोतत, घिला, पसीना, पसीना। अउ ओकर शरीर के पसीना ह, जनक राजा के तन के पसीना ह, धरती में गिरे लग गे। बोलो दुर्गा मैया की। ठप, ठप, ठप। त विदेह राज जनक के अंग से पसीना जब धरती में बूंद पड़िस, धरती आनंद हो गे, प्रसन्न हो गे माता जनक के सेवा से। अब का करिस? माता धरती खोल दिस अपन। धरती ह नांगर ला जगा दे बर खुल गे, अउ जनक के नांगर ह गड़ गे नहीं कहा, वो एको झन ला छोड़ देते। अउ गड़िस तहाँ तो त, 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 अकाल में नांगर जोतात। पाछू वाला म छे झन नंगरिया रही, त आगू वाला सही जोतथे। पाछू वाला कोर में अइसे तताय भर रथे। असली जोतइया आगू वाला। जनक राजा के नांगर चलत हे, त, त, त। अब सब नंगरिया तता हे, त, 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 त। एक दू हरिया अइसे जोतत जोतत राजा जनक के नांगर अटक गे, अटक गे। बड़े बड़े बइला बंधाय रहा। जनक राजा हरिया त, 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 त। बइला मन अइसे तनिया। पाछू नंगरिया मन कथे, रा, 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 रा। पथरा वथरा म धर दे होही का। ओकर ला खनिन अउ टारिन अउ देखिन, हंड़िया। अउ नांगर का में अटके हे? ढक्कन के कोर में। तेला बड़े बड़े बड़ारी तीरे बर, अउ ढक्कन में अइसे कनक अटके हे। त, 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 नी तीरा। नंगरिया मन कथे, महाराज, हंडे का दे हंडो, हुम जागू दे लागी। सब पूजा पाठ करिन, अब ओला निकालिन। जनक राजा पाँव परिस, ढक्कन ला खोल दिस, अउ ढक्कन ला खोलिस तब ये तीसरा जनम हे लक्ष्मी माता के। बोलो लक्ष्मी माता की जय हो। सुंदर कन्या बन करके हर जनकपुरी में प्रकट। सुंदर कन्या बन करके। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना, दीवाना मंदिर को ढूंढता है, नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। बोलिए भागवत भगवान की जय हो। हड़िया ल निकालिस जनक राजा, हड़िया ले सुंदर कन्या झुला दिस, अउ जइसे माता रानी झुलिस जनक के भुजा में, अपने आप कहाँ के बादर आगे, घप घप ले अंधियार दिस, चिड़ी चा, राच, राच, राच। पानी बरसे के चालू हो गे। पूरा जनकपुर नाचे, लोग लइका, डोकरी डोकरा, छोकरी छोकरा, चरा। नांद बइला बोर दे, पानी ना मोर दे, नांद बइला। तरस गे रिहिन पानी देखे बर। माता रानी के प्रकट होते ही अकाल मिट गे, जल से लबालब हो गे जनकपुरी। बोलो जनक नंदनी की जय हो। जइसे आज जेकर उपलक्ष्य में हम सब सकलाए, गुड़िया रानी, हाँ? लक्ष्मी के रूप आज बिटिया बन के आए हे। वहाँ माता रानी लक्ष्मी बेटी बन के प्रकट होइस, चारों दिशा नेवता हिकारी दे हे जनक राजा। हाँ? अब बेटी के सुंदर छठी उत्सव तैयारी, अउ हम सब भी माता सीता के जन्म उत्सव के आनंद लेबो, सोहर बधाई के साथ। अउ इहाँ के जो कन्या बिटिया रानिया हे, ओकरो सोहर बधाई होना हे। हाँ, तो निवेदन चाहत हँव आयोजनकर्ता से, थोड़ा मंगल आरती सजा लू। माता रानी के जन्म उत्सव हे, माता सीता के जन्म होय हे कथा में, सुंदर मंगल आरती होना हे। ओकर बाद जन्म उत्सव मनाए जाए। बोलो राजा रामचंद्र की जय हो।